समन्तं सक्कावलीषु अत्र गच्छन्तु देवता सद्धर्मो मुनिराजस्य सुनन्तो सकमुकदं धम्मश्रवणकालो अयं वदन्तं धम्मश्रवणकालो अयं वदन्तं परित्ता धम्मश्रवणकालो अयं वदन्ति। এখন পাঠ করা হচ্ছে মহামঙ্গল সূত্র। জগতে সকল প্রাণী যেন সুখী হয় এই কামনায়। নমো তস্যা ভগবতো অরহতো सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स यं मंगलं ददासाहि चिन्तयिंसो सदेवकाम् सोतानं नदिगच्छन्ति अट्टतिंसं समङ्गलं देशितं देवदेवेन सर्वपापविनाशनं सर्वलोकहिततयो मङ्गलं तं वनामहे। एवं मे सुत्तं एकं समयं भगवान् सावत्यं विहरति जैतवने अनाथपिण्डिकस्य अतो को अन्यतरदेवता अभिगन्तरत्याम् अभिगन्तवन्न केवलकप्पं जैतवनामुपसेत्वाम् एनं भगवं तेन उपसङ्गमे उपसङ्गमित्वा भगवन्तं अभिवदेत्वाम् एकमन्तं अट्टासि एकमन्तं डिटाकोशदेवतां भगवन्तं गतायज्जवासीम् बहुदेवा मनुष्यस्य मङ्गलानि अचिन्तयो आकाङ्क्षामनसोत्थानं ब्रह्ममङ्गलमुत्तमम् असेवनस्य बालानां पण्डितानां ससेवनां पूजासा पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमं पतिरूपदेशवासुषा पुब्बेशा गतपुण्यतां आत्तसम्मापनीतेषा एतं मङ्गलमुत्तमं बहुंसंससिपंसा विनयोसा सुशिक्षितो सुभाषिता सयावासं एतं मङ्गलमुत्तमं मतापीतोयुपाटनं पुत्रदारससङ्गहो अनाकुलसकम्मन्तं एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्यं च यातकानं च सङ्गहो अनावजानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमम् अरति विरति पापमज्जपन ससयमम् अपमादो सदम्मेषु एतं मङ्गलमुत्तमम् गरोवोचा निबतु सा सन्दिटिसा गतपुण्यतं कालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं कान्तिसा शुभसत्सना समनानं सदस्सनं कालेन धम्मसाक्षात्स एतं मङ्गलमुत्तमं तपोसा ब्रह्मचर्यं च हर्यसस्सनदस्सनं
নিব্বানং সস্য কিরিয়াস এতং মঙ্গলমুত্তমং পুট্টাস্য লোকদম্মেহি চিত্তয়ংসা ন কম্পতি অশোকং বিরজং কেমং এতং মঙ্গলমুত্তমং এতাদিশানি কত্বানা সাব্বতামা পরাজিতা সাব্বাতং সুতি গচ্ছন্তি তং তেষাং মঙ্গলমুত্তমন্তি এতেন সস্যবজ্জেন শ্রোতুতে হুতু সব্বদা এতেন সস্যবজ্জেন সব্বদুঃখ সব্বরোগ সব্বভয় সব্বয়ন্তরায় সব্বয়ুপদ্রবা বিনশ্যতো एतेन सस्यवज्जेन होतु ते जयमङ्गलं सभ्यतियो विभजन्तु शोकरोगा विनश्यतु माते भवतु अन्तरायो सुखी दीर्घायुको भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सत्ये भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा सत्ये भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्गानुभावेन सदा सत्ये भवन्तु ते সাধু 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 সাব্বে সত্তা সুখিতা হন্ত জগতে সকল প্রাণী সুখী হোক জগতে সকল প্রাণী দুঃখ হইতে মুক্তি লাভ করুক অশান্ত বিশ্ব শান্ত বিরাজ করুক।